आगे बूढ़िया बैठा तो आगो लेजो मती। अरे। अरे आप देख लो, अपणे समाज रा कोई पंच वे। हाँ। अन उणों रे घिरे हूँ लुगाई, हाँ, अपणे घिरे आई। अरे। तो अपणी लुगाई उणने कहूँ के? पंचाणी जी। आओ पंचाणी जी। अरे। क्योंकि पंचों रे घिरूं पंचाणी जी। पंचाणी। फाबे। हाँ, फाबे के। हाँ। और अपणे गांव में कोई हेठों रो घर वे। अरे। अन उणों रे घिरूं लुगाई परी आए तो अपणी लुगाई उणने कहूँ के? हेठोणी जी। हेठोणी जी। हाँ। क्योंकि हेठों रे घिरूं हेठोणी जी। अरे कोई फौजी साहब वे। हाँ। अन उणों रे घिरूं लुगाई अपणे घिरे आए तो अपणी लुगाई उणने कहूँ के? बाई फौजण। आओ बाई फौजण। हाँ। क्योंकि फौजी साहब रे घिरूं फौजण बाई। फौजण बाई। हाँ। आप आगो लेजो मती, भारत सरकार रो डाक विभाग रो डाकियो वे। अरे। अन उणों रे घिरूं लुगाई परी आवे। हाँ। तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी के आओ डाकण हेठा पो। अरे। क्योंकि फाबे कोनी। नी फाबे। अरे रेल रे मो टीटी वे। हाँ। अरे उणरे घिरूं लुगाई परी आवे। अरे। तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी के आओ टीटण हेठा पो। अरे। फाबे? नी फाबे। नी फाबे। हाँ। और हमें असला जी थे धोलक बजाओ। हाँ। थोरे घिरूं लुगाई मोरे घिरे आवे। हाँ। तो थोरी लुगाई मैं यूं थोड़ी के आओ धोलकणी हेठा पो। अरे, आ तो अंगई को फाबे नी। फाबे चुप। हाँ। फाबे कोनी, क्यों ठाये री सीख तो ठाये माथे फाबे। ठाये फाबे। आ जागण जय जयकार अठे जागण में फाबे। हाँ। इण वास्ते सबों निवेदन, एक बार बड़े प्रेम मुझे करो। बोल श्री गौ मात की, मायापति महादेव की, जसनाथ जी महाराज की, जम्बेश्वर भगवान की, पीपे जी महाराज की, सैन जी महाराज की, श्री आदे मात की, वीर तेजा जी महाराज की, वीर बिग्गा जी महाराज की, खेम सिद्ध महाराज की, जैतराम जी महाराज की, राजाराम जी महाराज की, बाबा धर्मपुरी जी महाराज की, अनंत कोट संत महात्माओं की।